रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के ग्राम पंचायत कोसमंदा आंगनबाड़ी में कुपोषण पखवाड़ा के आगाज में सर्वश्री मां शारदे के छायाचित्र में पखवाड़ा कुपोषण शिविर के मुख्य अतिथि जनपद अध्यक्ष पुसौर हेमलता हरिशंकर चौहान व कृषि सभापति जनपद सदस्य श्री मुक्तेश्वर पंडा, जनपद सदस्य श्री खितेश्वर सिदार, ग्राम सरपंच कोसमंदा श्रीमती योग्यता श्यामलाल पटेल, ग्राम सचिव संजय चौधरी, आंगनबाड़ी सेक्टर पर्यवेक्षक श्रीमती हेमलता साहू व क्षेत्रीय आंगनबाड़ी सहायिका कार्यकर्ता एवं महिला बाल विकास विभागीय सभापति श्रीमती भाग्यश्री दिनेश चौहान के गरिमामय उपस्थिति में 17 सितंबर से चलितमान राष्ट्रीय कुपोषण पखवाड़ा शिविर के आगाज में विकासखंड के आंगनबाड़ी केंद्र में पोषण पखवाड़ा के आयोजन ला किया गिस हवय, जहां मुख्य अतिथि गणमान्य जनप्रतिनिधिगण, ग्राम सरपंच मन के द्वारा में गरिमामय आगाज प्रदान करत ग्रामीण महिला मन के स्वास्थ्य के प्रति म सजगता घलव दोहराते हुए पौष्टिकता, खान पान जैसे प्रमुख अहम गोठ ल घलव साझा करे हवय, जहां कुपोषण शिविर के प्रथम आगाज में महिला, शिशुवती, गर्भवती, कुपोषित जच्चा बच्चा मन के स्वास्थ्य, खाद्य आहार में हरा साग सब्जी, तरल पदार्थ के परहेज, दैनिक उपयोगी व्यंजन के बारे में घलव बताए गिस हे, जहां आने वाला समय में छोट मोट बीमारी से जनजीवन में रोकथाम मिल सके, एवं कुपोषण पौष्टिकता आहार के स्वच्छ भोजन गृहिणी मन ला थाली में परोसा जा सके। महिला मन ला सरकारी दवाई या बाहर जाए के जरूरत नहीं है। हाँ। ओमन के आसपास में ही सब चीज मिलथे, जैसे कि मौसमी सब्जी, भाजी, पालक, मुनगा भाजी, मुनगा के फल और लाल भाजी और जैसे कि वो मन सब संतुलित आहार लिही और दूध, दही, अंडा, ये सब तो आसपास ही मिलथे हमन गाँव के। तो ये सब लिही तो हमन के आगे आने वाला जो भी बीमारी रही थी और आने वाला बच्चा स्वस्थ रही। बस। आज के इस कार्यक्रम में मोला बहुत बढ़िया लागिस कि पोषण पखवाड़ा ला मनात हे और ग्रामीण इलाका में इला जानकारी देत हे कि कुपोषण में सुधार आही करके। और ई पोषण पखवाड़ा में हमन ला मौसमी फल, साग सब्जी जैसे हमर स्वास्थ्य में सुधार आही। आजकल महिला मन ला सरकार बहुत योजना मिलत हे। सरकार रेडी टू ईट और विटामिन गोली मन भी देत हे, जिससे स्वास्थ्य में ओमन के सुधार आए। और मैं यही कहना चाहती हूँ। बताओ, साझा करें। हाँ, नमस्कार। पोषण के लिए जानकारी हमन देत हन कि गर्भवती महिला मन ला और हमन के जो माता मन ला पोषण ला ध्यान रखते हुए, अपन के स्वास्थ्य ला ध्यान में रखते हुए आहार ला, विशेषकर आहार के लिए, अपन स्वास्थ्य के लिए हरे साग भाजी ला खाना चाहिए। और जो भी हमन के मौसमी है, मौसमी पौष्टिकता साग सब्जी है, हरा साग भाजी, ते मन ला विशेषकर खाए पिए बर हमन आग्रह करे हन। अपन के ध्यान देवा, तन ह ठीक रही तो मन भी ठीक रही, और मन भी ठीक रही तो अपन के परिवार ला भी अच्छे से चलाही। और गर्भवती महिला ला तो विशेष कर बोले हन कि आप मन विशेष ध्यान देवा, ताकि पोषण वाला आहार करने से बाल बच्चा भी विशेष कर हष्ट पुष्ट पैदा कर पाही करके विशेष आग्रह करे हन हमन। जी। ठीक, ठीक मैम। जी।